तेकर ले तो हमर घर के राउत ह कहाँ आथे, कहाँ जाथे, थोरको आरो नइ मिले। किंजरत होही गाड़ा कस बछवा, ए गली ले ओ गली, मारत होही बेंदरा कस कुद्दा, ए छानी ले ओ छानी। यहाँ भरे देवारी तिहार के दिन दाई हो, फेर ओकर थोरको दउहा नइ हे। ओला आन तो दे ले, ओकर मजा ल बता के रहूं। ए खुशबू, ए खुशबू। काय, काय? ते कइसे चाबे कस करथस वो? चाबे कस करथे कहत हस? कहाँ गे रेहेस तेला बता। कहाँ जाहूँ? दाऊ पारा डहर तो गे रेहेंव, बरवाही के पइसा चेताए बर वो। हाँ, गे रेहे होबे अपन संगवारा मन संग जुआ खेले बर। वाह, संगवारा संगवारा कहत हस, जब युधिष्ठिर ला जुआ खेले बर कोनो मना नइ कर सकिस, त ते कोन होथस रे दुरपति? याद रखबे, दुरपति घलो ना पांच पति रिहिस हे, पांच पति। अरे दाऊ पारा डहर तो गे रेहेंव वो, बरवाही के पइसा चेता दूं कहिके। आज का तिहार हे, चेत सुरता हे वो? आज का तिहार हे? छेरछेरा पुन्नी ताय का वो? हे भगवान, एला दिन तिथि घलो याद नइ रहय दाई। हे भगवान, मोर बाई के राड़ी होय दिन आगे का भगवान। आई, कइसे कइसे गोठियाथस वो? आज का तिहार हे वो? आज देवारी तिहार हे वो, देवारी तिहार। देवारी तिहार हे? हाँ। अरे, त कइसे करे वो? आई, जा न बने नहा धो के आ जा वो। अच्छा, त दतुन ला काली कर लूँ का? अइसे कर, चल एक कन गरम पानी कर देबे। मैं नइ जात रहंव। वाह, चल न एक कन मोला नहा देबे वो। जा ना। वाह, ते बीमार परथस त तोर लुगरा कपड़ा ल निकाचों का? ते रंग रंग के झन गोठियाय कर भाई। त चल न एक कन नहा देबे वो। अरे जा कथों त। आ ना वो। अरे जा ना। आ ना। अरे जा ना। आ ना रे धोंधो। ओहो। एकर से हमर जिंदगी कइसे पही तइसे लागथे दाई हो। अरे लौड़ी के चकचौड़ी रे भैया, अउ लौड़ी बांधे पुंदरवा। अरे हम तो जाथन गोवर्धन खुंदा बर कि माता पिता के दुलारवा। अरे करिया कुकुर के टेड़गा पूछी रे भैया। करिया कुकुर के टेड़गा। करिया कुकुर। हाँ, याद आ गई। करिया कुकुर के टेड़गा पूछी रे भैया। अउ गली गली किंजरत जाय रे। किंजरत जाय रे। किंजरत जाय। हाँ, हाँ। अब गली गली किंजरत जाय रे। अब परे सपेटा राउत के तो काय काय नरिया रे। अब दूसर दिया रे। तोरो दाई पिया हे, तोरो दाई पिया हे। ए, ए, का रे? का होगे, पूछो ला। नाक ला मार दिस कका। तोर नाक ह ठिकाना नइ हे साले, नाक ला मार दिही बे। बिन नाक के हस साले। का झगरा यार? वही पूछ, वही पूछ। कोन हे? ए, का यार? का यार? का बोलबे यार? पउर साल के देवारी बर हमर भाई बर दांती कढ़िया रिहिस ए टूरा। हाँ। हव, ए साल एकर बर दांती कढ़ात हे। वाह, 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 वाह। अरे, ए, अरे। देखो, कृपया, सहृदय महिलाएं व्यवधान न करें, महिलाओं का इज्जत करें आप लोग। अरे भाई, उटपुटांग, उटपुटांग, ऐसे, ऐसे करोगे जी? ओला चेता दे। हाँ, ठीक है, गले मिलो, कोई बात नहीं है, हमारा कोई टेंशन नहीं। चलो, गले मिलो रे। गले मिलो रे। चलो, गले मिलो। गले मिलो। भाईचारा। चल, चल। बाय, बाय। मैं कहीं ना उससे कहीं रख दे। अरे! मैं तोर संग मेरी नहीं करते, मोला काय? जइसे के मइया लेबो देबो, तइसे के देबो रे आशीष। धन भंडार भरे तुम जियो लाख बरिस। अरे, ते कइसे करथस वो? नारी से देवता हारी और रौताइन। मैं तोर प्रेम पुजारी। आई, पाप के भागी लगा देबे का? ए, टोटा सुखा गे, पानी ला तो। हाँ। मसाला के ओकरे सेती नहीं मारो। नीचे में मोर से उत्तर दक्षिण हो जाए। पानी लान बोल। पानी ए कथों। पानी बोलथों रे बही। त पानी च ए कथों गा। अरे पानी लान बोल। पानी नो हे त दारू हे। अमृत के नाव ले स्पष्ट झन ले कर। शॉर्टकट में बोले कर। पानी हे ना? हाँ, पानी हे। ला, ला। कइसे गरम हे वो? त कदे पानी गरम ठंडा रथे वो? हैं? अच्छा, मोरे दिमाग गरम हे त। अच्छा। अक बक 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 खुश। अक बक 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 खुश तू। खुश, खुश। हाँ, बड़ा शांति लगिस वो। ए, भीतर आ ये लोटा ला। चल, जा, जा। ओ! ए, रौताइन। ए, रिया। काय? ए, भीतर आ ये लौठी ला। तोला ज्यादा हो गे का? ज्यादा होतिस त उंकर घर उघरा हे, उहाँ निवई लेतेंव का? हाँ, उंकरे घर खुसरे बर तो बाँचे हे। ए, रौताइन। आज बिकट मजा आ गे। काबर हो? मैं कछन ढिला रहेंव तेला देखे? आई, देखे बर गे रहे हों, त देखहूँ नहीं वो। हाँ, तोला देखत के कहूँ जोर से ढिला साले। यार, सफा माड़ी कोहनी मन छोला गे। त ते काबर माड़ी कोहनी छोलात ले नाचतेस? तोला मलहम लगाही कहिके। तोला शरम नहीं लागे? ए रौतइन, आज सब बात अच्छा लगिस। हाँ। गांव भर के गाय भैंस खेत खटाल में आइस। हाँ। गोवर्धन खुंदई, बड़ा अच्छा लगिस। लेकिन एक बात मोला अच्छा नहीं लगिस वो। का वो? अरे, हम राउत पहाटिया के जात। हाँ। हमर घर गाय भैंस ते गाय भैंस, बाड़ी बछरू तक नहीं है साले। हाँ वो, बने कहत हो। तो मैं एक बात सोचे हंव, मानबे? का? नहीं, मानबे नहीं का? नहीं, माने के लायक होही त काबर नहीं मानहूँ? नहीं, मानबे नहीं का? मानहूँ का? नहीं, वही पूछत, मानबे नहीं? बताबे? नहीं, त मैं कोन हों? मानबे नहीं? त बताबे नहीं? नहीं, मैं कोन हों, मानबे नहीं? कोन मैं हों? पामे बड़े मात्रा ती। का होय? पति। अउ ओकर बाद? दुर्गति। परमेश्वर। चलो, तो मैं सोचे हंव, वो जोन बरवही वाले जो पैसा है ना, ओला कइसे करबे? हाँ। कइसे करबे? हाँ, हाँ। कइसे करबे तेला बता। कुछ नहीं करना है। कइसे करबे तेला बता। कुछ नहीं करना है। बता बोले ना, कइसे करबे बता। कुछ नहीं करना है। नहीं बतास? नहीं बतास? नहीं बतास? जा, महूँ तोर सन बात नहीं करों। वाह, अपन दारी बर अकन में रिसा देथे। मैं ठगुल पुचुल के रिसाय रहेंव। जरा से कोशिश कर रहते त मैं खुदे मान जा रहते। सुन ना वो, ए जूली, सुन ना, बेबीलोन, सुन ना, भसकटिया, सुन ना वो। हे, कहीं बोले तहन 15 दिन बर फुरसत। सुन ना वो, तोर बर एक ठन लुगरा लुहूं। आई, मोर बर लुगरा लेबे वो? ले देखे, लुगरा के नाम में तुरंत चार्जिंग हो गे तेला। त कब लेबे वो, बता ना। लुहूं तो कहत हों। त कब लेबे? तोर सबो लुगरा चिरा के कथरी सिला जही तब लुहूं। आई टार, अब्बड़ दिन ला बताथस। तो मैं सोचे हों, वो जो बरवही वाले जो पैसा है, ओकर ले लेथन भैंस। आई, त उही पहिली नहीं बतातेस वो। तो मैं काला बतात हंव, ते तो उधवा कस रहिथस, किचिकिर, किचिकिर, किचिकिर। थोड़ा बहुत खाली स्थान जगह देबे त बोलों तो भाई। तो ओकर ले लेथन भैंस। हाँ। अब मैं चल देथों कालीचे मवेशी बाजार। हाँ। अउ मोर आत ले ते का करबे? मैं हा घर में रहूं। हाँ, सलगा बरा रांध लेबे, बोजबे गुबू, गुबू, गुबू। आई टार वो, खबड़ी समझ ले हस का मोला? नहीं, वो तोर बचपना के बात मोला ख्याल आ गे। त ते कइसे जान रहेस वो मोर बचपना ला? व्हाट्सएप के माध्यम से पता चलिस। तो मोर आत ले ते मस्त अंगना दुआर ला लीप बहार के राखे रहबे। हाँ। भैंस खटाल ले नवा मुर्रा भैंस धर के आऊं। ओहो, आगू आगू मैं रहूं। हाँ। पाछू पाछू भैंसी। हाँ। ओकर पाछू म पड़ू, लुढ़धू, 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 लुढ़धू। एक ठन गांव के सियाल ला नहाकहूं, तहन भैंसी कही, ते मस्त अंगना दुआर ला लीप बहार के रखे रहबे। हाँ। ओकर बाद दूसरा गांव के सियाल ला नहाकहूं, तहन फेर भैंसी कही, ते मस्त दाना वाना खमोस के रखे रहबे। हाँ। ओकर बाद हमर गांव के सियार में आहूं, तहन फेर भैंसी कही, ते मस्त आरती बारती सजा के रखे रहबे। ओकर बाद घर के मुहाटी करा के मैं कहूं, ते मस्त आरती धर के ऐसे आरती उतारबे। आई, तोर वो? मोर उतारबे वो, ओकर उतारबे, वो भैंसी, मैं थोरे भैंसी। कैसे एकर सन हमर जिनगी चलही कथों? पूरा जिनगी खुआर होगे तइसे लगथे साले। वाह, जुआनी वाले। बार बार पिताजी ले बोले हूं, कम हाइट के झन मांगबे ना। त तहूं देखे बर गे रहेस का? गे रहे। अरे देखतेस ही डंग डंग ले। गे रहे। चाय दे ततका बेर आंखी मुंदा गे। पिताजी सामने भी तो थोरे देख डरबे। मर्यादा नाम भी तो कोई चीज होथे ना। बड़े के सम्मान करना, ये संस्कार सीखे हस का? बात तो मस्त वो भैंस ला दाना वाना खवा खुई के मैं दुहे ल बैठहूं। ते आगू कोती पड़रू धर रहे। हाँ। हाँ, भैंस ला दुहूं। ओह, चिर, चार, चुरुस, चारस, चिर, चार, चुर, चुइच। अरे, बाल्टी भरा गे हो, बाल्टी भरा गे। ते सोझ बाय धर न मारहूं लटारा में तड़ू समय फेंकाबे, बता दे। गाजा ह निहाल ही एती वोती। फेफा ने चढ़े ते। बाल्टी भर दे कि चारे बूंद में। चिर, चार, चुरुस, चारस, चिर, चार, चुर, चुर, चिच। बाल्टी भर गे वो। आई? अब ये दूध ला गरम करके पीबो। का केहे? दूध ला पीबो कथों वो। अई पियन नहीं वो, दूध ला बेचबो। बेचबो? हाव। बेच के का करबे? चीज नी बनाबो? अच्छा, त का अभी बिना चीज के हस वो? काला पहिना रहे ले बता। वाह। सबो बजरहा बजरहा तो हे। वाह, सबो बजरहा बजरहा हे का? ये खिनमा कहाँ के? हमर मइके के। अउ ये करधन कहाँ के? हमर मइके के। अउ वो पहुँची कहाँ के? हमर मइके के। अउ वो बड़े टूरा कहाँ के? हमर मइके। हमला आज ले नी बताए मधु के माँ। ते रंग रंग के झन गोठियाए कर भाई। मैं कहि देंव दूध ला पीबो माने पीबो। महूँ कहि देंव दूध ला बेचबो मतलब बेचबो। मैं घर के मालिक होथों। हम ओई घर के मलकाइन होथन। अच्छा, त तोरे चल जाही का? नहीं त तोरे ढुल जाही का? हाँ, हमर ढुलही, नी ढुलही त हम खुद ऐसे ढुलाबो। मैं कहि देंव दूध ला पीबो माने पीबो। महूँ कहि देंव दूध ला बेचबो मतलब बेचबो। एला देंव का रे का? कोन ला देबे? ले बता कोन? या, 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 या। एकर अंगना, अंगना, अंगना मा आओ, अंगना मा। कोन ला देबे? अंगना मा। ले ना बता, ले। ए पार, ए बता, कोन ला देबे? घाम हे ओ पार, ए पार परछी मा, ए पार। कोन ला देबे? ले बता। ए पार आ। ए पार आ। मैं यार थे नहीं, ए पार आ। ए पार आ। ए पार आ। आज संडे नहीं तो हाथ नहीं उठाओं नहीं, बता। अच्छा, बड़ा संडे वाले आए हैं। मैं कहि देंव दूध ला पीबो माने पीबो। महूँ कहि देंव दूध ला बेचबो मतलब बेचबो। अब वो लेडीज जात हो, मोला ऐसे उंगली देखा बात मत करे कर। काबर? तोला मालूम नहीं है? का? उंगली देखा त अच्छा अच्छा रखिया सर देथे, त मैं का चीज हों साले? मैं कहि देंव दूध ला पीबो माने पीबो। महूँ कहि देंव दूध ला बेचबो मतलब बेचबो। माने बेचबे? हाँ। बेचबे? हाँ। बेचबे? बेचबो। चल, दियो। हद कर दिया आपने। दिल दिया है तो जान भी देंगे। ऐसा हम तेरी की कितना बर्दाश्त करेगा जी आदमी? पूरा ब्लड ग्रुप हिल गया साले हम। बता, बिरोनी फड़कत हम। बता, अरे दांत में चाबथे समझ आथे, जबान से काट दिया। ए बैसाखू, एक आध दमादम, दमादम बाजत हे। हमर घर कुछ भी दमादम बजे, तोला का करना हे? ते कोन होथस हमर घर के झगरा देखइया? अरे, मैं वार्ड क्रमांक 3 के पंच हूँ। अच्छा। हाँ। ते वार्ड के पंच हस ना? हाँ। त तोर पंचगिरी तोर पंचायत में देखाबे, हमर घर झन बता। अरे, त काय दमादम बाजत हे, हमला पता होना चाहिए ना। वो जो पूछना है, मोला मत पूछ, ओला पूछ। अरे, त ये गांव में का होत हे, का नहीं होत हे, हम पंच मन ला पता रहना चाहिए जी। ओला पूछ बोल देंव ना। अरे, त तिही बता दे न मोर बाप। ओला पूछ, मोला मत पूछ, जो पूछना उही ले पूछ। अरे, त कुछ पूछन देबे। ओला पूछ नहीं, तुही बता दे तुम्हें। अरे पूछ, उही ले पूछ। अरे, त कुछ पूछन देबे मोर बाप। हाँ, त ले पूछ। ओहो। ले पूछ, पूछ। हाँ, उही ले पूछ। हाँ, ले पूछ। चल पूछ। अब ले पूछ। अरे, त पूछन देबे मोर बाप। हाँ, त ले पूछ। ए, काय दमादम, दमादम बाजत रिहिस भौजी? कुछ बात नो हे बाबू, ओहा दूध ला पीहूं किहिसे, अच्छा। अउ मैं दूध ला बेचहूं केहेंव, तेकरे बर दमादम, दमादम मारिस हे बाबू। तोला दमादम, दमादम मारिस हे भौजी? हाँ बाबू। हमर रहत ले, हमर रहत ले तोला दमादम मारिस हे? हाँ बाबू। ते एक बार बोल भौजी, पूरा एना बैसका सकेल दूं एकर नाम में। हाँ बाबू, मैं ओकर साथ 5 मिनट नहीं रहूं। ए, 5 मिनट बोलथस, मैं तोला 1 घंटा नहीं राखों। बात करत हस। ते चुप रह, ते चुप रह, मोला तोर साथ बात नहीं करना है। हाँ, हाँ, ते बात मत कर, कतेक पंचायत सकेलने वाला जाना जगह। हाँ, हाँ, मैं सकेलहूं पंचायत। अरे जा, जा, जा। हाँ, हाँ, ते एक बार बोल भौजी, मैं अभी तुरंत पंचायत सकलत हूँ। हाँ बाबू। एकर रगड़ा तो मैं टोरत हूँ। अरे जा, जा। अरे हाँ, हाँ। हाँ, हाँ, टेपरा, टेपरा मन पंच बार के हमर घर आता। अरे देख लेबो तोला। ले, ले, कते पंचायत। ए पंचायत बैठ गे भैया, राउत घर के झगड़ा मा पंचायत बैठ गे। ए पंचायत बैठ गे भैया, राउत घर के झगड़ा मा पंचायत बैठ गे। ए पंचायत बैठ गे भैया, राउत घर के झगड़ा मा पंचायत बैठ गे। ए पंचायत बैठ गे भैया, राउत घर के झगड़ा मा पंचायत बैठ गे। फैसला ले, फैसला। बाहिर ले आए नहीं हो, हाथ ला मांजे नहीं हो, फैसला यार। अब बता कितना तीव्रता से काम करत हों। खेते डहन ले आ गया। ऐसे तय। हाँ। कोलिहा? अशुभ होने वाला है। हमर फेवर के आदमी मन आगे। आज सब झन आगे। बैठ। कौआ? ओहो, पितर आगे सा। पड़ोसी घर के छानी में बैठ गे हमार बाबा। पुराना आदत नहीं गे। अच्छा, काकर फैसला हे? उही दे, उही बैसाखू के। ए, हटेलहा टूरा। हाँ, हाँ। गुहू ल देख लेतिस, फेर एकर मुहूँ ल झन देख। ए, बैसाखू, ए हो, दमांद, तोला कहाथों जी। ए बैसाखू! काय कुटुम सरकार? वाह रे कुटुम सरकार, का बात के झगरा उचाए हस गा? झगरा उचाए थोरे जाथे गा, झगरा करे जाथे। हाँ, हाँ, का बात के झगरा करे हस, एला साफ साफ बता न बैसाखू। अब का बात के झगरा हे तेला तुहीच मन जानो गा। हाँ, हमन तो जानबेच करबो। आहे तहू मन जानी, यहू मन जानी, आहा मन जानी, वाह मन जानी, या डान जानी, जहाँ जानी तहाँ जानी, अउ हम जानबो। बात हा कहीं नोहे गा। हाँ, त कहीं नोहे तो। अब जब बात हा कहीं नोहे, त अतेक बड़ झगरा माचे हे जी। का मतलब बताए से? हाँ, हाँ, हमला ते मत बता, बाकी पंचायत ला तो बताना पड़ही ना। अब बात अइसे हे गा कि मैं हा दूध ला पीहूं केहे हंव, अउ वो हमर घर के खटला हा। कोन खटला? मोला कथे? वो हमर घर के रौतई। त अंगरी ऐसे मत करो ना, ऐसे करो, सावधान रहो, ऐसे ऐसे बोलो, मुड़ी से बोलो, मुड़ी से। वो हा दूध ला पीहूं किहिस, बस ओतकीच बात हे। बस। ओतकीच बात हे। बस। बस ओतकीच बात हे। अब ओतकीच बात में अतेक बड़ झगरा आगे साले। हाँ भाई, बड़ा ताजुब के बात हे साले। ते नहीं बतास रे, तोर बइगा बताही। ए, बहुरिया, नोनी। काय बबा? बबा न वो कुरा ससुर। कइसे करबे अब, आँखी तोर नी दिखिस का मोर नी दिखिस, एला पंचायत दिखत हे। का बात के झगरा उचाए हव? कुछुच बात नोहे बबा। फेर बबा, वो कोन आँखी देखत हस रे? हैं? अच्छा, त हम अपन बाई देख घलो नहीं सकन? नहीं देखना हे। त कोन देखही? हम देखबो। का हे, पंचायत ला देखना, समझना, कोन ला मिले हे, कोन ला पेंशन नहीं मिले हे, कोन हमला सरपंच ला टेंशन देथे रोज, ये सब ला हमला समझना हे, समझे? बात कर। इसलिए पैसा भाई। पंचायत क्या है, तुमको क्या मालूम है? हम कैसे करके, क्या करके, कहां से ऐसे करके बने हैं? बात करते हो। हो, जानत हन, कैसे करके, का करके बने हो, तेला अच्छे तरीका से जानत हन। कैसे रे पाटन? हाँ, सब मालूम है, सब मालूम है। ये बीरेन साहू का आदमी आगे। हाँ, हाँ। चेपटी पिया पिया सरपंच बने हो, बात करो। चेपटी पिया पिया सरपंच बने। अउ तोला नहीं बताथस रे। काला रे, काला? वो गिट्टी बेच बेच के पैसा ल दबाए हवे तेला। हम तोला बताबे, तोला। कते वाला ला? वो वाला ला। अच्छा, रोजगार गारंटी के पैसा ल दबात रहते, नहीं जानत हन बेटा। आज छोटे आदमी ला पंच वंच बना देबे न, त इही साले कुकुर टाइप के। काय कभू नंगरा ल मिले सोमूत कहाँ कहाँ घूमू। हाँ, चुनाव ला जीते बर पूरा पेटी के दारू मन ला अंदर में दबा ले रहिसे। अरे काम के बात ला तो होने दो जी। ते हमला बोलबे रे। ते हमला बोलबे रे। हमर से मत टकरा। ए, मोर से झन मत बोलो, मत। तुमन कइसे करथो गा? तुही मन ह पंच सरपंच में झगड़ा होहू, त हमर फैसला कोन करही? पंचायत में जूता उठा पीटूं मैं। लोटा उठाओ तो तोलो इज्जत समझ। हाँ। नोनी, का बात के झगरा हे वो साफ बताओ ना। कुछ बात नो हे। मारे तो झन बताबे। अरे यार, परेशान कर रहे भाई। का बीच में बोले के यार? एक आदमी को बोलने दो, उसके बाद तुम बोलना। पंचायत क्या बात कर रहे? हाँ। कुछ बात के झगड़ा नो हे साहेब। ओ हा दूध ला पीहूं किहिसे, अउ मैं हा दूध ला बेचहूं कहे हूं। मानिकपुरी नहीं हूँ मैं। साहेब माहेब, बाबा माबा। अच्छा हो कि दमांद नहीं बोला। हद रहनी चाहिए, कैसे बोलना है नारी को। आगे आओ, आगे आओ, आगे, पीछे से बोलना है। अरे आगे आओ, महिला कमांडो हो आप, हैं? उपन बांडो ये है, अब इसको संभाल लो, ये तो पूरा कमांडो है। हाँ, तो का हरे? ओ हा दूध ला पीहूं किहिसे, अउ मैं हा दूध ला बेचहूं केहेंव। अच्छा। तेकरे बर दमादम, दमादम मारिस हे। अरे बाप रे, ते हा दूध ला पीहूं किहिसे। बेचहूं केहे। ते हा दूध ला बेचहूं केहे। ते दूध ला पीहूं केहे ना। मैं। अउ ते दूध ला बेचबे। हाँ। ते बेचबे त ते पीबे। अरे यार, ठीक से बताओ ना यार। मैं हा दूध ला पीहूं केहेंव, रेगड़ा हो गे हूं। ओ, तोर तो शरीर बता। ओ हा बेचबो किहिस। त ते दूध ला बेचबो केहे। हाँ। अउ ते दूध ला पीबो केहे। पीबो केहे। तेकर बर ते हा दमादम मारे। हाँ, वो किस बात है? लेडीज ला। लेडीज नहीं कहा तो एक जोर से, महिला ऊपर। हाँ। अने अत्याचार, अने ओतेक नहीं कहा तो, अने नारी निकेतन ऊपर हाथ उठात, ये तो बहुत गलत है। अभी ठेंगा धर के आ रही महिला मन, तब तो समझ नहीं है। पजाही तबे समझ में। तोर बाप के दारू भट्ठी है, तोर बाप मरे के बाद तोर कका निकाले का दारू ला? तेरे कका कैसी की तैसी। साले दारू पियत हो, साले गांव बिगाड़त हो, नारी ऊपर अत्याचार करत हे। तोला दंड मिलही अब, ते डांड़ के हकदार, तोला डांड़ होही, डांड़ भात नहीं कहा। तोला 510 रुपया अउ एक नरियर साँड़ देख नाम से ला, अउ चढ़ा दे, अउ भगवान तोला माफी करी। ओ, कुची ल फेंकबो। ए, ओकर से बात नहीं कर सकते। तो पैसा वाला पेटी कुची ल वो धरे हे, तब ओला मांगहूं नहीं त का तोर बाई ल मांगे जाऊं? त ते झगड़ा करे के पहिली नहीं सोचे कि कुची ल उही धरे कि के? त कते, कते आधार राशन कार्ड में ओकरे फोटो हे कि के? चाउर के पहिली नहीं जाने रे साले, चाउर ला बेचे के बेर। कते आंधरा झगड़ा करे के पहिली सोचत होही जी। हम सोच लेथन तब फैसला करेन, अउ गांव वाले हमला सोचिन अउ हम सोचेन तेकर सेती चुनाए हन, ते चुनाए हन, ते चुनाए हन, ते चुनाए हन। अइसन। अरे, मोर रिश्ता नाता ला आप भुला गे, तोर हमर का रिश्ता हे तेला? तोला सदा दिन तोर दाई हमला अपन आदमी समझे। सदा दिन हम ओला पैसा धरात हन। सदा दिन ओ हमला राखी बांधत हे अउ हम अतका नहीं बोल सकन भांचा। जा ते 500 ला। अच्छा, 500 त हम कहूँ कर ले खोजबो, बाकी 10 पैसा ल कहाँ लानबो? एला 10 पैसा के नहीं हे ते, मोला धिक्कार हे साले तोला। 10 पैसा के नहीं हे से नारी के आगे में। अरे भैया, 10 पैसा चलत नहीं हे। ओकर सेती तोरो नहीं चलत हे। अरे मार्केट में 10 पैसा बने सरकार भी नहीं लेत हे। हम तोला मार्केट में चलाना चाहत हन। हम मार्केट में चलाना चाहत हस, ठीक हे, बाकी हम चलना नहीं चाहत हन। बाकी सहारा देव गोवर्धन ला कोन खुंदाही? हम तो वो सरपंच हन, कम से कम हम गांव बर कुछ नहीं करबो, ते 2-2 रुपया के 1-1 किलो माथा में गोवर्धन लगा लो कभू। 2 रुपया के माथा में नहीं लगा सकबे यार, 1 किलो। एला कथे गोवर्धन। सुने, बड़ा लड़ाई करत हस, झंझट करत हस। अरे हम अइसन पंचायत देखे नहीं हन। वाह रे पंचायत, वाह, वाह। अइसने कोई फैसला होही? बता। त का होही? हमला नरियर मंगाय ल कहत हे। त हम का चोरी करके लाना, डाका डाल के लाना? तोला उसने बोले हों? अभी तो बोलते हस लान लान। नहीं, वो मत करता, मोर संते। नहीं तो 10 पैसा चले नहीं, तेकर लान कहत हस त उसने न का? त मैं बोलत हों, ते पंचायत बोलत हे। हाँ, अब गलती तोर हे त तोतरी छूटा तो। बुक, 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 बुक मत कर। वाह रे पंचायत, वाह, अइसन पंचायत के तो, अइसन पंचायत ला प्रणाम करत हों। देखे हमर आदमी ला, दबा देबो, गचका देबो। वाह रे पंचायत। पंचायत में हमरे चलही। वाह रे पंचायत। चारों मुड़ घेर के सूरा कस मारबो। वाह रे पंचायत, वाह रे पंचायत, अइसन पंचायत हे ना, थू, थू। कब के मुंह ल धोए नहीं धोए। गोबर गोबर हो गए। साले के ही गोबर। देखो, ए टूरा हा अइसने अटियाही, फटियाही, छटियाही। त एला कतेक दिन चलाबो जी? कइसे करन, 2 मिनट रोकन पंचायत ला? पति पत्नी ला अच्छा रहना हे तो देखो, कोशिश करो। आपे मन बताओ। अब पीही पाही नहीं भाई, कहाँ तो भूपेश बघेल हक खा गे, है ना भाई? देख गा, बढ़िया पति पत्नी रहो प्रेम से। सुने? ए नरियर मिलिस त ला। वो 10 पैसा के नाम से थोड़ा लेट हो गे। वो लेट होइस ते में केस हो गे तोर फेर एक ठो। वो का हे ते गे? हाँ, हाँ। अउ एक आदमी आइस मोर कर, वो कथे कि तोर भैंसी ह उकर घर के बखरी चर दिस कथे। काकर ला? काकर बखरी चरे हे कथे? तुहर भैंसी त नो हे। नहीं, काकर बखरी ला? वो पूछ ले ना, पूछ ले, पूछो, पूछो। काकर ला कथे जी? अच्छा, ये खिलू घर के। हाँ, तो ये अच्छा बात है यार, इसलिए करबे जी, दूसरे पर भैंसी लाते, तुमन दूध पियो साला, तुमन बेचो। आई, ये काकर भैंसी के बात करते हो? तुहर भैंसी की बात करता हूँ मैं। सुन ना वो। हाँ? भैंसी कथे, तोला त नहीं कहा वो। आई टारवा, मैं भैंसी बरोबर दिखत हों ना? अरे अंधरा, ओला भैंसी नहीं कहा और अंधरा ओकर का सींग हे? वो मुंडी भैंस हे। मैं ओला कथों रे, तुहर भैंसी जो बखरी चरिस। तो हमर घर तो भैंसी च नहीं है सरपंच साहब। हैं? हमन तो प्लानिंग करत रहे हन, भैंसी लाबो कहिके। त वो बखरी चरिस ते का करे? ओला नहीं जानन बाबा, हमर घर तो भैंसी च नहीं, हमन तो इसने प्लानिंग करत रहे ना वो। हाँ, तो तुमन प्लानिंग करत रहे तो ओकरो घर बखरी में भैंसी गेच नहीं है। हाँ। न चरे नहीं। तो तुमन साले न दूध के ठिकाना हे, न भैंस के ठिकाना हे, प्लानिंग करत रहे कि पूरा गांव ल गुमराह कर दे यार। हैं? ये अच्छा तरीका हे साले, पढ़ो लिखो बोलथे गधा कहीं के, पढ़ना नहीं हे साले, चुरुर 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 करत हे बस। ओ का हे, हमन देखत रहेन दोनों कोई मियाँ बीबी, हमर सरपंच मन कइसे हे अउ पंच मन कइसे हे कहिके। हाँ। त हमर सरपंच पंच मन म अपने मन झगड़ा होत हे। देखे, अभी घोषणा भर होय हे, 15,000 मिलही कहिके, तेमे अतका पान हे, हैं? अउ 6,000 वो सिलेंडर के मिलही। तहूँ एक झन अउ सेकंड हैंड बाई देख लेन, कोनी खारी, वो कम से कम 21,000 तो कमाही बइठे बइठे। अरे वो खोरी ओरी कइसे करहूँ मैं? तो फिर हम पंचायत चलत हन, ते कुछ भी कर। चल पंचायत चल। हम ठीक हन जी, चुप जोड़ी। टाइम पास चलाहूँ गा, आई? जागो रे जवान, जागो, जागो रे किसान भैया, जागो रे, ओ भैया, जागो रे। जागो रे किसान, जागो, जागो रे जवान भैया, जागो रे, ओ भैया, जागो रे।